अरे सीओ साहब विजय बहादुर बोल रहे हैं। बाढ़ के लोग परेशान बा, हरान बा। अपने का सुनता नहीं कि चैन के बांसुरी बजा रहल बानी। कोनो रुआ मतलब नहीं के बाढ़ पीड़ित से। अभी पकहा शीतलपुर बहरामपुर में बानी। एजा 500 लोग हमारा के घेरले बा। कोनो एजा रौरा सीओ साहब रौरा तरफ से व्यवस्था नहीं खे ना पिए खातिर। सुन ली सीओ साहब हमार बात पहले रौरा खूब बोली ले। ना पिए खातिर पानी के व्यवस्था बा, ना पक्का भोजन के व्यवस्था बा, ना सामूहिक शौचालय के व्यवस्था बा, ना मेडिकल के व्यवस्था बा, ना तिरपाल के व्यवस्था बा। कोनो व्यवस्था नहीं खे। एक खुला आसमान में खुला धूप में लोग एकदम दर्द के जहर बेदर्द बन के पियता। तो राउर कोनो जिम्मेवारी बनता कि ना सीओ साहब? आज हम एक्टिव भइल बानी, आज हुआ सब कुछ आइल बानी। एकदम सुनम राउर बात हम सीओ साहब बोली। अच्छा अच्छा जी जी। आज को दिन बाहर का भइल कि आज राउर टेंट पहुंचता, आज राउर खाना बनता। आज को दिन बाहर भइला बड़ी ईमानदारी से बताई सीओ साहब। ठीक बाटे, खाना बन गई बा, लाइटिंग के व्यवस्था नहीं के, पिए के पानी के व्यवस्था नहीं के, चापाकल के व्यवस्था नहीं के, नाव के समुचित व्यवस्था नहीं के, मेडिकल तरुआ पहुंची। कितना देर में पहुंचे? कितना देर में पहुंचम सीओ साहब बताई? ठीक बा, और 1 घंटा इंतजार कर रहा बानी हम। कम से कम 200 लोग बानी इंतजार में। रुआई राउर हम सहयोग कर रहा बानी। ठीक बा, ओके, धन्यवाद। आई।